आमा चटनी मंगाथे। कोन आमा चटनी मंगाथे? ओ हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। सुबह सुबह उठ के पूरा काम खतम हो गया। पहली बात तो है ना, काम करे का अब जरूरत नहीं, नहाना है, खाना है, फिर काम में जाना है। वैसे मोर बाल कटा हों, कैसे लगत है? बता, थोड़ा बहुत तारीफ तो करे कर आते हैं, तारीफ नहीं करे। ठीक लगत नहीं? ठीक कटा हों? हैं? चलो संगवारी हो, अभी नहाए ला जाथन अपन मन, नहा वहा के आथन मस्त से, फिर काम में भी जाना है ना। आज तो ज्यादा ब्लॉग नहीं कर पाऊँ ऐसे लगत, लेकिन आप मन बने रहा, ब्लॉग होही, काबर नहीं होही, सब होही। अभी पीछे बाबा गाँव हाँस के दिखा देगी बाद में। चलो, आज हमर तोलू भोलू काली मोर ऊपर चढ़ गे रहे ना बेटी। हाँ, त नहीं चढ़बो कदे। अमर मन। टूरी, टूरी रे बेटी। यहाँ जाए बर देखत हे मैं। का होगे? देख तोर शकल ला पहले, चिपरा लटके आँखी में। ते आ तोलू। आ तो, आ तो, आ तो। जल्दी आ, जल्दी, जल्दी। Come on. हाँ, कूद दे। ऐसे। एती आ। तोर का नाम है? हैं? का नाम है तोर? जल्दी बता। बता न तहन खउवा दूँ, खउवा। हैं? बचा न भांजे। बता दे, बता दे दादू। ए, मोरे सन भर नी गोठिया, पारा भर के सबो सन गोठिया। बता दे, बता दे, का नाम है बता। अब बुलाहू त आ जथे, लेकिन गोठियाए नहीं एको कन। बता। ना जी, का नाम है तो? फोटो खींची। हाँ, चल फोटो खींचूँ तहन। वाह, देख, वो देख, तोलू भी चिल्ला दिसे। का नाम है कि मोला समझ नहीं आइसे। का नाम है तोलू एकर? बर नहीं बोलत हे। ले जा घूम। आगी, पूजा करबे बाबू के? खाना खिलाबे, खाना? ते खास कि नहीं खास हो? पहली खवाबे का? नहा डरेस गा? तो काली तो वहाँ शाम कन दूहूँ कहत रहेस ते हैं। आज कइसे एकदम सुबह सुबह ले याद आगे तोला? आज बाबू बर मया पलपलात तइसे लगत मोला तो, है नी? कहाँ है आगी? आगी नहीं मड़ा है गा? ये तो मड़ा है गा, आगी सुलगे हुए है, पूरा आग लगा देंगे कहा था, हा दे। सुलगत हे दे। सुलगन देव, रहन देव। आगी सुलगाए दिया बरनियो, छेना घुंघवावत हे बाबा। चूल्हा म डाले नियो, ये चूल्हा म डाल दे रे बाबा का। कैसे? साग ला? कैसे? हैं? मैं खा रहूंगा, बोलते तिही खा लेना। मोर खाए के फिश रखे रहिसे, दू फिश, लेकिन तीन फिश, सॉरी। तो मैं खाना खा रहा हूँ, मोर याद भुला गे। तो एला कोन खाही अब? ते खाबे? ते खाबे? मछरी हे। मोरे मोरे करत हे, मछरी कुकरी कहीं नहीं खाए हो। तो कैसे करो? बड़े पापा ही तो खाही अब। खाना खाए के बेरा याद दिला हस, सॉरी, खाना खाए के बाद याद दिला हस। खाना के पहले दिलाते ते फिर खवा भी जाती। हाँ बेटा बता, क्या ला रहा है मेरे लिए? आमा चटनी मंगाथे। कोन आमा चटनी मंगाथे? काबर? हैं? खाए बर? तो वही झिल्लीदार के भेजे। ओ खाना खा रहे रे? नहीं खा हस? काबर? काबर नहीं खा हस? हैं? तोर मम्मी नहीं दे? ओ रे लफड़ा। गुल्लू लाल के तबीयत ठीक होइस रे? हैं? सुते हे? खाना खाइस हे? बिस्कुट खाइस, बिस्कुट? हाँ, चलो ठीक हो जी, सूजी लगा के तो आए। मोबाइल धर के लेगे रहूँ ओला डॉक्टर के अंदर, दू सूजी पेलवा हूँ ओला। दे, इमे दे रे, इमे दे लगे नहीं, के ठन दे? दू ठो। बढ़िया से, हाँ, ऐसे चिरमोट के ले गऊ, हैं? कपार ला लगा देव। ऐसे। हाँ, देख, हाथ चपकही भाई। हाँ। हमारे वो अभी काम धाम ले आगे हन, चाय पीथन, फिर ड्राइंग रूम में जाबो, ड्राइंग करबो, थोड़ा बहुत आउटलाइन देबो। एक झन भैया के जो है ना, मतलब परदादी वाला, दादी हरे मोर ख्याल से, दादी दादा के फोटो बनाए लगही। तेकर बाद फिर अपन मन ह सीधा, ओकर बाद काकरो कमीशन वर्क नहीं लेव मैं, मोर काम कर। चलो संगवारी हो, अभी मैं बैठ के ड्राइंग कंप्लीट करत रहूँ, जो कि अभी फिलहाल आउटलाइन दे दे हूँ, जो कि इस प्रकार से दिखत होही। ये है पुराना जमाना के फोटो हरे संगवारी हो, जेकर वजह से थोड़ा दिक्कत जावत हे। वैसे जही बन जही, थोड़ा बहुत बना लेबो अपन मन ह। अउ आज तो उतना व्लॉग भी नहीं कर पाए ना, काबर कि गुल्लू मन के तबीयत ह सबके खराब है। सूजी पानी लगवाए हूँ आज, और कुछ कुछ फ्रूट वगैरह, सेवफल वगैरह लाए हूँ ओकर मन बर। तो अभी फिलहाल शाम कर मिले हूँ तो थोड़ा बहुत ठीक रहिस हे, ठीक लगत रहिस हे, बट काली देखू आप मन ह, काली आप मन नजर आ जाही बिल्कुल, इतना तो पता है। तो चलो नेक्स्ट वीडियो में मिलथन संगवारी हो। ये वीडियो ला यहीं पे समाप्त करथन, काबर कि रात के बेरा हो गए, मूवी ला काम ले आए रथो, थोड़ा बहुत थकान लगत रथे, जल्दी से एडिट करो और जल्दी सो, फिर सुबह उठो, फिर काम करो, ऐसी टाइप से किस्सा चलत रथे एकर वजह से। तो मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। ये वीडियो आप ला कैसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताओ, और चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दू, और बिल्कुल लाइक शेयर कमेंट ज़्यादा से ज़्यादा करो, और मिलबो नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार, जय।